ओलग्गी ख़द्दारो, एन सुषमा मिंज, इन्ना निमन बचतओन कत्थ डंडी। ई कत्थ डंडी गही टीप तली फिटिंग ता पूँप। इदी गही टूड़ुस सै बिगलाल उराँव। ई कत्थ डंडी नू पाड़ुस गही एन्देर घोख रई अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। गुद्दा कत्थन बुझुरना गही चिहुट ननोत। हुरमिन ती मुन्द एन कत्थ डंडिन बचदन चिअदन, नीम मेना। जिया एंग्है चोअर दरा फिटिंग नू अरगिया, एका सोभना लोला मन मइय्याँ। अनय ताका बदाली अम्बय मुर्रय चाड़य, जिया एंग्है असरा लगी अम्बय नीन एलेक्तय। ई खंधा नू टूड़ुस एन्देर बआ बेद्दा लगदस, अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत। हुरमिन ती मुन्द ई खंधा ता गुद्दा कत्थन नाम एरदत। ई कत्थ डंडी कत्थसोर पुथी अरा फिटिंग ता पूँप टीप ती होतारकी रई। इदिन टूड़का रअदस सै बिगलाल उराँव। टूड़ुस बआ लगदस का एका बीरी जिया एंग्है मेर्ख़ा मइय्याँ फिटिंग नू उड़ियारओ कालो अदिन ने हूँ बल्ली। औंगे आस चाला अयंग गुसन गोहरारआ लगदस और बआ लगदस का एंगा गे चाला अयो सवंग चिई। एन जे नलख ननोन बआ की घोखचका रअदन, आ नलखन एन दौले ती नना ओंगोन। टूड़ुस गही घोख रई का नम्है ख़ोंड़हा ता भाखा एकासे बछरओ। नाम कुँड़ुख़त तंगआ भाखान मल कछनखरदत। एन्ने ननोत होले नम्है भाखा एकसन एबसरओ कालो और एन्ने मनो होले नम्है ख़ोंड़हा ता आलर हूँ एकसन एबसरओर कालोर अदिन ने हूँ अख़आ पुल्ली। नन्ना भाखा इसन मेच्छा परदनुम काला लगी और नम्है आलर हूँ नन्ना भाखानुम कछनखरनर। इबड़ानुम एरर टूड़ुस गही जिया अकय असरा लगी। आस एल्चा लगदस और आस घोखआ लगदस का एन उतख़ी एकासे नलख नना ओंगोन। एन्देर नलख नन्ना घोखचका रअदन अदिन एन एकासे ननोन। औंगेम आस चाला अयंग ती सवंग नेआ लगदस का एन एन्देर नलख ननोन घोखचका रअदन अदिन दौले ती नना ओंगोन। जोक बेड़हा बक्कन एरदत, इसन बेड़हा बक रई फिटिंग ता। फिटिंग ता गही माने मनो मेर्ख़ा मइय्याँ। पूँप गही माने इसन जियन बाचका रई। अनय ताका बदाली अम्बय मुर्रय चाड़य। इदी गही माने इसन नन्ना भाखान बाचका रअदस टूड़ुस। एन्देरगे का नम्है राजी नू नन्ना नन्ना भाखा नखरू आलर रअनर और नाम कुँड़ुख़त आर गही भाखानुम नखरदत। तो ख़द्दारो, इसन नमा गे फिटिंग ता पूँप टीप गही नामे तली। तो एन्ने घोख उइना मल्ला, फिटिंग बआ ख़ने टोंका नू ओन्टा मन रई और आ मन नू एन्देरअम पूँप पुइदकी रई। इदी ही गुद्दा कत्था अन्ने मल मनो। फिटिंग ता पूँप गही माने इसन आध्यात्मिक रूप ती जोड़का रअदस टूड़ुस। आस आध्यात्मिक रूपे नू इदिन टूड़का रअदस। और आस घोखआ लगदस का नम्है ख़ोंड़हा ता भाखा एकासे बछरओ, नम्है ख़ोंड़हा ता भाखान बछाबआ गे एकासे नलख नन्ना मनो और नम्है आलारिन बग्गे ती बग्गे एकासे कजाक नन्ना मनो। आस एन्ने घोखअर की ई कत्थ डंडिन टूड़का रअदस। औंगे ख़द्दारो, ई टीप ता गुद्दा कत्थन नीम बढ़िया ती मेनके और बुझुरके और बढ़िया ती टूड़के। तो असरा नन्दन का नीम ई खंधा ता गुद्दा कत्थन बुझुरकर होते। नाम मुन्ध एरदत, मुन्ध नू टूड़ुस एन्दरा बआ बेद्दा लगदस। एन बचदन, नीम मेना। अनय ताका बदाली जुनजुना बरओइम, निंगा तिहा एन्देर बरओ, एंग्है सन्नी लेकन जिया घी। एंग्है मन उन्दुलगा मानिम खतरओदिम, अक्कुन तिम नुक्रआ लगी, निंग्है बरनन अख़अर की। अक्कु ई खंधा ता गुद्दा कत्थन नाम अख़ना गही चिहुट ननोत का टूड़ुस ही घोख एन्दरा रई। ई खंधा नू टूड़ुस बआ लगदस का ख़ोंड़हा नू नन्ना नन्ना भाखा बरओ दिम। अन्नु हूँ नमा गे तंगआ कत्थन मल अम्बना चाही। तंगआ कत्थन खोजना अरा उइना मनो। एन्देरगेका नन्ना नन्ना भाखा नखरू आलर बरओर दिम और तम्है कत्थन नखरओरिम। औंगे नमा गे चिहुट नन्ना रई का तंगआ भाखन बछाबअना गही, अदिन जोगाबआ की उइना गही। टूड़ुस गही जिया एन्ने कत्थानुम घोखआ लगी का एन्ने मनो होले एकासे नलख ननोन। एंग्है जिया गा सन्निम रई और उन्दुल ई जिया उढ़ियारओ दिम कालो, ई ख़ेख़ेल नू खतरओ दिम कालो। एन्ने कत्थन आस घोखअर तंग्है जिया नू आस गे अक्कु इल्चका लग्गा लगी, आस गही जिया नुकरआ लगी का नन्ना भाखा गा बरओ दिम इसन। एन्ने नू नमा गे तंगआ भाखन एकासे बछाबओत और मइय्याँ एकासे चोदओत बआ कुना आस घोखआ लगदस, आस घोख नू पड़ारका रअदस। और आस ही ईंदम घोख रई का नम्है आलारिन बग्गे ती बग्गे तंगआ कत्था कछनखरआ गे जगाबअना, कजाक नन्ना। तो ख़द्दारो, असरा नन्दन का नीम ई खंधा ता गुद्दा कत्थन हूँ बुझुरआ लगदर होते, अरा बुझुरकर होते। नाम मुन्ध एरदत, टूड़ुस एन्देर बआ लगदस, एन बचदन नीम मेना। उंगुड़ खतरी बअदन एन रहा ताका बदाली, फिटिंग ता पूपन चोअर दरा चाँड़े चाँड़े एत्ता चिई। अन्तले नीन अन्नेम ननके, एकान्ने निंग्है जिया बई। एन गा अक्कु अक्कन केरकन, एंगा अक्कु एल्चा ओरखा लगी। ई खंधा नू टूड़ुस बआ लगदस का, एंग्है ई ख़ेख़ेल राजे नू रअना गूटी एन नलख ननोन। ख़ोंड़हा नू हुरमी तरा भाखान परदओन। नम्है आलारिन कजाक ननोन। अरा इबड़ा नलखन एंगा गे चाँड़े चाँड़े नन्ना मनो। मेर्ख़ा मइय्याँ काना ती मुन्द हुरमी घोखचका नलखन एंगा नन्ना मनो। ई ख़ेख़ेल ती केरका ख़ोख़ा इस्ता आलर गही उज्जना बिज्जना एकासे मनो हेअन। एन्ने घोखआ लगदस टूड़ुस। और बआ लगदस का, एन मल रओन होले, निमा गे एकासे नना तुक्कू, नीम अन्नेम ननोर। नन्ना नन्ना भाखा नखरऊ आलर संगे मेसा खबड़ा मनोर। आर गही भाखान नखरओर। आर संगे ओक्कोर इजओर ओनोर मोख़ोर। एन्ने कत्थन घोखअर टूड़ुस गे इल्चका लग्गा लगी का, भाखा गा बरओ दिम और एंगा गे तंगआ भाखन बछाबआ गे चाँड़े चाँड़े नलख नन्ना मनो। एंग्है इन्द्रिइम मन्ना ती मुन्धिम एंगा गे नलखन नन्ना मनो और ई नलखन उतख़ी एन नना पोल्लोन। ई नलखन नन्ना गे एंग्है संगे और हूँ आलर गही चाड़ रई। आलर गही संगे ख़क्खरओ होले इबड़ा नलखन नना गे एंगा गे दव लग्गो। तो टूड़ुस ही घोख रई का तंगआ भाखान एकासे बछाबअना, तंगआ भाखान एकासे जोगाबअना की उइना, और तंगआ भाखान एकासे मइय्याँ परदअना। एकासे का नन्ना नन्ना जतियर तंगआ भाखान एकसआनुम हूँ कानर, आर मल अम्बनर, तंगआ भाखान आर नखरनर, हुरमी गुसन एकसआनुम हूँ कानर। अन्नेम नमा गे हूँ नन्ना मनो। और आस गही घोख रई का एन इन्द्रिइम मन्ना ती मुन्द एंगा गे घोखचका नलखन नन्ना मनो और आलारिन, नम्है ख़ोंड़हा ता आलारिन जगाबअना मनो। एन्ने मनो होलेम नम्है आलर गही उज्जना बिज्जना दव मनो और आर तम्है भाखा नू टूड़ोर बचओर, नखरओर और तंगआ भाखन मेच्छा परदओर। एन्ने मनो होले नम्है ख़ोंड़हा एवंदा मुन्ध कालो और इस्ता आलर हूँ तम्है उज्जना बिज्जनन दौले कमओर। तो ख़द्दारो, ई खंधा ता गुद्दा कत्था ईरुम रहचा। असरा नन्दन का ई खंधा ता गुद्दा कत्थन हूँ नीम बुझुरकर होते और निमागे कुँड़ुख़ इलेक्टिव नू 100 ठो कत्थडंडी बचना रहचा। एन हुरमी कत्थडंडिन बचताचकन चिच्चकन और कत्थडंडी इसानुम मुंजरआ लगी। नन्ना उल्ला एन्द्रअम नन्ना। तो ख़द्दारो, ई फिटिंग ता पूँप टीप इसानुम मुंजरा। असरा नन्दन का ई टीप ता गुद्दा कत्थन नीम बुझुरकर होते और ई टीप ती गुद्दा कत्था टूड़ा बरओ होले नीम इदिन बढ़िया ती टूड़के।